साबिर भेण लॾो खण त हलूं। केॾां हलबो, हिते घर त आहे। घर मिली वेंदो। कोन मिलंदो घर। लाहौतीअ खे ख़बर आहे किसो ॻाल्हि मुड़ुस मवाली किथां मिलंदो घर। ॿियो त जिन सां वाइदो कयो अथमि उहे छॾींदा छा। मीरल खे पुॼी पवंदुसि, चवां थो रेस खे चौकीदारीअ जी मदद कराईंदो। मां त चवां थो त ज़िद तां लहो, पर तव्हां ॿई ज़िद तूं लहो ई कीन थियूं। जेका न तुझे मन में आहे मामा, सा ख्वाहिश तुझी पूरी कोन थींदी। ऐं जेकी तव्हांजी बि मन में आहे न, सभु लाहौती पूरी थियण न ॾींदो। मां हींअर ई रेस ॾे वञां थो ऐं चवांसि थो त मीरल खे ॿधाए निकाह करे अमानत वठी वञे। मां बि आजो त दुनिया जो लुड़ बि लही पवे। तूं न हलंदे न त असीं ख़ुदि हली वेंदियूंसीं। हा, असांजो को बि रस्तो रोके न सघंदो। लपट लॻंदव लाहौतीअ जी त ॿाहिरि हिकिड़ी विकट खणी ॾेखारिजो। लाहौती लाश बणाए छॾींदो मौला जो ॼाण। अम्मा को बिलो कर, खुदा खे मञ। मीरल मारे विझंदो या त मामो डंड में उछलाए छॾींदो। ठंड में उछलण वारो खुद ठंड में उछलजी वेंदो नूरी। सिर्फ तव्हीं राज़ी थियो, दुनिया जी का बि ताक़त तव्हां ते आंगुर खणी न सघंदी। लाहौती लाल फेरियूं पाईंदो, मौत जो लक लंघी दोज़ख में वञी धको कंदो। छो त दादन मौत आहे ऐं मौत डरणो नाहे। न चओ दादन अदिल ईअं। छो न चवेसि, जेको विकरो करण लाइ तयार आहे शहबाज जे हवाले तो करे। असांखे अज़ाबनि जे समुंड में तो उछलण चाहे, उनखे बख़्श न कजे अम्मा। दिमाग़ त जाइ ते अथई नूरी। साबिर जो नाराज़ पो ऐं राज जी फचरी असां लाइ ठीकु नाहे। जॾहिं सभु ख़तरा टरंदा पोइ सोचींदसि। हिकर हले वञ दादन। अम्मा, दादन खे ईअं थी चवी? चवण ॾींसि नूरी, मां वञा थो। हाणे मुंहिंजे अंदर जो माण्हू मूंखे कॾहिं बि मलामत न कंदो त मां वञी कोन सघियुसि ऐं न वरी तव्हां का मयार ॾेई सघंदो। बाक़ी रहियो मीरल ऐं शाहबाज़, उन्हनि सां ज़रूर निकिरंदुसि। हा अम्मा, तोखे मामो साबिर मुबाह, मां हली वेंदी सां। नूरी तुंहिंजो दिमाग़ ख़राब थियो आहे। हे ख़बर ई न अञा नाहे मोटियो। मौत सां मिलण आयो हूंदो त जल्दी कीअं मोटंदो। मुंहिंजी ॻाल्हि मञो, ॿ थी मोर्च वठो, असल निकिरण जी गली न मिलेसि। ॾिस न बादल, तव्हां हिन तरफ़ खां लिकी वियो, मां ऐं ज़फर हिते ई लिकी बीहूं था। जीअं दादन ईंदो वञे तीअं दसबो वञे। हा, त जीअं धक हिकु हमरा गुम। ठीकु आहे, हल बादल।
रत आहे खड़ी कीअं वियसि? हिन घर ते विजूं किरियूं ॾड़ा पिया आहिनि, पर पोइ बि दादन साॻे ई होॾ ऐं हठ ते बीठल आहे। कीअं फेर अचेसि? मां चवांसि पर मञी अलाए न, को न मञींदो। पोथी पेरनि ते रखांसि त अदावतूं नफ़रतूं ऐं जहिड़ा छॾे हा करे बि सोराब सां, पर दिलि सां न कयईं त कहिड़ो फ़ाइदो। वरी इहो बेवकूफ़ शफ़न न हुजे, ॾिसां त सही दर ते। केरु? जी जी मां आहियां काबिल। दादन जे लाइ आयो आहीं? न मां तोखे ॿुधाइण आयुसि। ख़ैर त आहे न? अमां कासम वारनि दादन ते हमलो कयो आहे। गणती जोगी हालत में अस्पताल खणाई पियो वञा। हाँ हमलो गणती वारी हालत में? या रब तूं सां ते रहम कर। अमां दुआ कजां, हला तो तकड़ो आहियां। पालणहार तू निगहबान ते जास, तोखे पारता। दुश्मन जो भी ख़ैर, सजण जो भी ख़ैर। मां हिकिड़ो अर्ज़ खणी आहियां। सदाई अर्ज़ खणी ईंदो आहीं, चओ। ज़ाहिर आहे हुकुम त हलाए नथो सघिजे रईस ते न, अर्ज़ ई कबो बाबा। सो बि चओ न। अरे जो मां चाहियां थो त अमन अमान हुजे, न पाण में न ॿी बिरादरी में छेड़ा छटा हुजे। ॾाढो लोड़ियो थो रईस। तूं भला नओं डॉक्टर सतार सां माण्हू आहीं छा? बाबल जेको बि सम्झ, पर अर्ज़ अघायो। बाबल खे सुगड़नि जूं कचहरियूं थींदियूं हिन उताक ते। तव्हांजो वालिद परे परे जा सुगड़ घुराईंदो हो ऐं मल पहलवान पालींदो हो। उन कचहरियुनि में हिकु सुगड़ बाबा शाह लतीफ़ जो बैत ॿुधायो हो, जेको मूंखे अॼु बि यादि आहे। ॿुधाए बैत अमन जा गेरा साहब। अगगराई जो करे खता सो खाए, बांध में पाए वयो कीने वारो कीन कयो। मूं वटि कीनो आहे, मां अगराई थो कयां या असांजी बिरादरी अगराई कई आहे? ॿुधाए। ज़मीन मुंहिंजी, साईंदो तूं आहीं। अमले जी अगराई शहबाज़ कई या मूं कई? मंजूर रहीस, पर हाणे ठारियोसि। मां राज़ी आहियां सोराब, उठारण जी कनि न। छप्पन ते हमलो केरु करे वियो आहे? तूं फ़ैसिलो करे। अगराई करण वारो ठहण ऐं ठाहिण जी करे न, असीं हीअं छो ज़ाहिर कयूं? बाबल बाबल कर थियो। छा थियो बगन? असांजे बिरादरी चइनि माण्हुनि खे कोई कसीअ में उछले विया आहिनि। हिकिड़ो ज़ोरीअ भॼी निकितो आहे, चए बाबल मूंखे ॿुधायो। छा ॿुधायईं? त शहबाज़ खान जे चए ते हू आहे न शेर दिल कचे वारो, सो कारवाई करे वियो आहे। ऐं हा मां हुजां न त ॿुधायांसि बगन जी सट बघड़ जो झट। तुई सोराब अञा मूंखे थो चई? इन्हनि हालतुनि खे रोकण लाइ त चवां थो बाबल ॻाल्हियूं करायो। फ़ैसिलो या जिरगो थींदो त इहे कारवायूं बंदि थींदियूं न बाबल। वधीक वॾा आहियो। सोराब उन्हनि खे जवाब मिलंदो तॾहिं आमादा थींदा। बगन जी किबला। अमरा वठी शहबाज़ जे 8 माण्हुनि जूं मुंडियूं खणी अचो त गरम थिए, त थाणो थरथले में अचे। थाणो थरथले में ईंदो, शहबाज़ खान ते दबाव वधंदो। बिल्लो करे आयो आहियां, पटीअ ते पतो पवंदो शहबाज़ खान खे त बहराम खान जी बिरादरी बि सक रखे थी। बगन जी सट बघड़ जो झट। हा ते ईअं त ॿिन्ही ते पुलिस या के चङे जी ॻाल्हि पहुचे त जरगे में निमाणो थी ॻाल्हाइणो न पवे। बहराम खे तो हीणो समझे। बहराम बहरा। अम्मा अम्मा शफन अस्पताल में आ ऐं बाबा संदसि सार संभाल में। असीं घर में हेकलियूं आहियूं। जेकॾहिं कास्म वारा अची कड़कनि त अलाए कीअं था कड़कनि, धाणो जी ख़बर नथनि त वञण सां लॻण वांगुरु उॾारे छॾींदी। ईअं ईंदा जो थाणो घर में कान्हे का, थाणो धणकिया ने धणकी न आहे। अम्मा असीं औरतूं आहियूं, छा करे सघंदियूंसीं? तोखे घणा भेरा चयो अथमि त थाणो औरत ज़रूर आ, पर मर्दनि खां वधीक मज़बूत आ। तू छा औरतुनि खे घटि थी सम्झी? औरत हुकूमत कंदी आहे या हुकूमत? अम्मा
असां वटि औरतुनि जी हैसियत ई नाहे ऐं कास्म वारा झार न आहिनि जो तुंहिंजे फटाके सां उॾड़ी वञनि। हाँ फटाका तू चवी घणा भेरा चयो था मैं त धाणो बम बम कास्मारन त न करकियम ते उज़बा जेके थस न ऊण में मेड़े दफन कंदस। धाणो धड़किया ने धड़की ना है। अम्मा तू छा भी हुजी ऐं समझी पर हू ज़ोर आहे न मां ज़ोर आहे न। केर ज़ोर आहे न चे थी त कास्मारा ज़ोर न अची कर कंदा एन असा सहे जी खलायूं। ये मोह डिबो भूमल मां छेड़ो नथो चाया पर जे अग्राई कयो न वो मट करे वेबो चा जो को न जोर लाइन होता न वो लाइन तोखे वापस न कंदुस। बस खौफी हुआ तो बिरादरी में बाहि न भड़के। धाणो दादर सां विढ़ी विया आहिनि असांजे कुझु माण्हुनि खे कुही विया आहिनि जिन बाहि भरी त ॿारनि त असीं बणबासीं न। बाबा दादर जो बचाव त थियो आहे न। ख़बर न आहे धीअ मां न वियो आहियां। बच्चा अथस या नथस तंहिंमें असांजो छा पुछी थी त जे न सोटी क्यारी वारी थाणो धड़किया ने धड़की ना है। वैसे मीरल मिली न सकियो आहे मिलंदे ई कच्चे खंभजी वेंदो। बाक़ी चैन ॿियनि जा धड़ ऐं सिसूं धार करे आया आहियूं। मूंखे मीरल मोल हालत में खपे के दिल दरिया वेझो आहे सर जाम शोरो पुल खां वञी लाश ॻोल्हजोसि। शेर दिल शीहो आहे टोड़े पर टुटे न। बेर मजी विथी न मिलेसि इन जो मन घणो वधियल आहे के सही न करे कमज़ोर करायम त थोरे वक्त में मौत सां मुलाकात करे शेर दिल। शेर दिल मौत सां न मीरल मुलाकात कंदुसि मौत सां रे सर। मूं भी मीरल जी ॻाल्हि कई आहे। ॻोल्हे गतरा करे मिट्टी वांगे गोहे दरिया जे हवाले कंदो था रे सर दरिया जे हवाले। तव्हां ग़लती न कयो रे सर शेर दिल शीहो आहे। शेर दिल ॿुधो हुकुम कयो रे सर। जेके नाला ॾिना हथ मां से याद त अथई न। मन जे फरे ते लिखियल आहिनि ग़लती न कयो। ठीकु आहे तूं वञ। माशाअल्लाह रे सर माशाअल्लाह। हाणे कासिम ऐं दादन वारा साह हलाए सिकंदा साह हलाए। बाबा साईं छा आहे पोयां पगड़ अथई छा? बाबा साईं शेर दिल कार्रवाई करे आयो आहे कार्रवाई। ॿुधायई अञा त कार्रवायूं कंदो गोर पर हू बि करे विया भगन वारा। छा? हाँ बाबा साईं 6 नहारनि खे हलाक करे विया आहिनि। 6 माण्हुनि खे तूं? हाँ तर में पुलिस लही पई आहे। बुझा थो पुलिस खे बि त बहराम खे बि तूं 10 लेटरा 10। हेलो एसएच साहब। हाँ ख़बर पई आहे त बहराम खान जे माण्हुनि हमलो कयो आहे। मुंहिंजे माण्हुनि अगराई कई आहे? केरु थो चवे? बहराम खान जे माण्हुनि 4 क़त्ल कया आहिनि 4। बहराम ते वेसा थो करी। शेर दिल सां मुंहिंजो कहिड़ो तालुक? भले भले एसपी साहब खे इंफॉर्म कयो मां बदल रहंदुसि। ठीकु आहे ॻाल्हायां थो एसपी साहब सां। दिलेरी ऐं थानाईअ जो पाण में परचाउ ई नाहे यार। मां तकलीफ़ करण खां बची वियुसि। मूंखां अॻई सफ़र ऐं कासिम वारनि मोकिले छॾियुसि मलकल मौत ॾे। पराए ॻोठ में पराए नंग में निकाह विझण खे हक़ पियो सम्झे। सुतो पियो हूंदी सामीअ में मज़े सां। केर साबर? इहो दादन ॿियो वरी केरु? दादन? हाँ तूं वेठल ॿार आहीं पर नालो न वठ। बहितर थियो न त लाउतीअ खे बखून करणा पवना। बखून?
हिकिड़ो नूरीअ जो ॿियो दादन जो पोइ वठां फ़ैसिलो पर लाहौतिया तालुड़ लथो कासिम वारनि कम करे छॾियो। मामा या विढ़ेस खामोश तूं पासो थी खणी गैरत थी ॾियारी त घर कुन करे छॾियां वरी ईअं न चइजां न त या निड़ी न रहंदई ॼाण त मौला। अदा अदा साबर ही हथ थी ॿुधाए बेली असां अॻ में ई ॾुखायल आहियूं ॾुखायलनि खे वधीक न ॾुखाए अदा न ॾुखाए। लाहौती तव्हांजे ॾुखनि जो बंदोबस्तु करे थो त कुरको ॾियूं तूं कुंवर वटि ख़ुशि त नूरी शहबाज़ खान वटि ख़ुशि ऐं मां हिन घर में ख़ुशि। व्याज में वञण खां नूरी बची वई पर हवेली वञण खां न बचंदी। मामा हाणे घटि वधि चई न त पोइ सम्झी थो। खामोश लाहौतीअ खे कावड़ न ॾे न ॾे न ॾे कावड़ लाहौतीअ खे जे कावड़ आई न त ॿिन्ही खे कमरे में बंदि करे घर खे ॿाहिरि हलियो वेंदुसि पोइ चोकी न कांजा मिटे। तूं करे बि ॾिस ईअं मूं भाउ सम्झी घणो ई लिहाज़ कयो। मूं बि घणो ई लिहाज़ कयो पर हाणे न कबो बिना देर बार लायो आजो थींदुसि रेस जे डर बि मारियो आहे चए तो ज़ख़्मी आहे थोरो थथर न त मां हिकु पल बि न थथरां। मामा मां चवां थी हलियो वञे ता न त हीअ दुनिया मूं ते खिलंदी ऐं ईअं चवंदी त नंढ वॾाईअ जो लिहाज़ विञाए छॾियो अथई। अहिड़नि वॾनि जे लिहाज़ न करण सां दुनिया कुझु बि न चवंदी नूरी। दुनिया ॼाणे थी त अहिड़ा मर्द पंहिंजनि औरतुनि ते त छा पर दुनिया ते टिको हूंदा आहिनि। सब्र खे सब्र जो इहो ई सलो ॾियो। बंदूक हलाइण मूंखे ईंदी आहे जे तव्हां लिहाज़ न कंदव त मां बि लिहाज़ न कंदोमांव। हींअर जो हींअर मोकिलियांव हा बेपार पर शहबाज़ खान सां वाइदो थियल आहे जे तव्हां इनकार कंदव त साबिर असुल सब्र न कंदो दाग मारे मीरल ते हणी हलियो वेंदुसि इंगराज। रोकियो आहे शफ़न पर तूं तकड़ कई हू तयार हुया तुंहिंजी तकड़ जे करे मार खाई वियासीं। नज़र पवंदई अखियुनि में रत लही आयो इस्माइल वाह में काहे पियुमि जाचे सरापती बेइज्जती जी पार मूंखे बीहण न ॾिनो। दुश्मन सां साम्हूं थियण जे लाइ कुझु दानाही बि दरकार हूंदी आहे। दिलेरी ऐं दानाहीअ जो पाण में परचाउ ई नाहे यार। दानाही डप ॾींदी आहे ऐं दिलेरी बरंदड़ पाए में धिकींदी आहे ऐं माण्हू लड़ंदे देर नाहे कदो। मञा थो शफ़न मञा थो त तूं दिलेर आहीं पर दिलेर बि कंहिं अटकल सां विढ़ंदो आहे। खापण जो सोचे मैदान मिलाइबो आहे छा? खापण या खापाइण जो ख्याल ई नाहे कबो। अखियूं पूरे मैदान में काहे पइबो आहे ओ जेको थियणो हूंदो आहे न सो थींदो आहे। दुनिया खिलंदी सोचे पोइ त सायो कनि हाणे बि हीअं कबो। चाचे सराब जी बेइज्जतीअ जो लेखो कबो लहराइबो न ओ त ही शफ़न चेहरा झेर तूं मुकमल चाक थी पोइ सायो कबो। मां छा कयां मूंखे त विहण नथो अचे। वठ डॉक्टर खां मोकल कई था हलूं। डॉक्टर फारिग करे छॾियो आहे पर पुलिस तंग कयो आहे। पुलिस छो? हा त नाला ॾियो जिन हमलो कयो आहे उन्हनि जा। पुलिस आई त मां चवंदोसांस पक करे पोइ नाला ॾींदुमि। ठीकु आहे हाणे उथ त हलो त पोइ हल हाणे असांजी कासिम खे बारूद जा कहिड़ा फरायो छो त शफ़न छेर आहे।
अम्मा ज़फ़र ऐं मूं पाण में सलाह कई आहे। सलाह? कहिड़ी सलाह कई अथव पुट? पुफी उहो कम करे पोइ तोखे ॿुधाईंदासीं। हा मां, अॼु राति तूं घर में ख़बरदारी सां हुजजांइ। छो अब्बा? मूंखे मारण जी सलाह कई अथव छा? ईअं न चओ पुफी। बाक़ी मूंखे छो था चओ त घर में आऊं ख़बरदारी सां हुजां? उन लाइ त तूं हेकली हूंदी आहे, मतां को दुश्मन अची गुस्ताखी करे वञे। तव्हां मुंहिंजो फिक्र न कयो। मां अखियूं खोले ऐं बंदूक ताणियो वेठी आहियां। मुंहिंजो पुटु सोढल मूंखे बंदूक हलाइण सेखारे वियो हो। तव्हां मुंहिंजो ओलको न कयो, रुगो इहा मेसणी मोटायो। चयोसीं न मां, राति भेण मूमल तुंहिंजे घर पहुचंदी, तूं को बि खुटको न कर, छो त ज़फ़र ज़मरक आहे ज़मरक। अबा पंहिंजो एहतियात कजो, न तव्हांखे कुझु थिए, न ही मेसणी खे कुझु थिए, न ही धकी थिए। बस मूंखे सही सलामत आणे ॾियो त मां पंहिंजो अंदर ठारियां ऐं पंहिंजे कासिम जा मेहंदी सां हथ रंगियासीं। चाची अम्मा तूं परेशान न थी, असां हर हाल में मूमल खे वठी ईंदासीं ऐं कोशिश कंदासीं त झेड़ो न थिए, ऐं जेकॾहिं झेड़ो थियो न त पोइ बि मां मुंहुं ॾेई वेंदुसि, छो त कासिम करंट आहे, खारे या मारे। दादा पुट जीजा तव्हां छो आया आहियो? दादा जे लाइ आई आहियां। केर ख़बर ॿुधाया? मां आया न जीजी। काबिल तूं आई? हाँ जीजी। दादन पुट दादन मूंसां ॻाल्हाए। अम्मा जीजी न सॾियोसि। छो न ॻाल्हायांसि? अखियूं खोले मूंसां ॻाल्हाए त मूंखे दिलि जाए मिले न। मुझे सब कुछ त ही आहे। जीजी अम्मा डॉक्टर मनो कई आहे, आराम खपेसि। मुझो ह्या खाधो पियो आहे। समझां थो पर धक ओलो अथसि, डॉक्टर आराम लाइ चयो आहे। पुट खतरो त न अथसि न? न अम्मा रब सहाय कंदुसि। मूंखां लिकाई थो? मूंखे जेको डॉक्टर चयो आहे सो ई ॿुधायूं। मां आई दुआ करीसि। रब कंदो त खिलंदो ऐं कुॾंदो ईंदो। मां हाणे हलां थी। तव्हांखे ॿाहिरि चिकची में विहारे अचां? न, सिंचीअ में आई आहियां, ॿाहिरि बीठल आहिनि, मां हली वेंदसि। मुंहिंजे बचे जी पारत थी काबिल। ही तुंहिंजो बच्चो आहे, मूंखे पंहिंजो बच्चो सम्झ। मां सिर्फ़ु तोड़ कोशिश कंदुसि। पोइ अलाह निगहबान अथव। आमीन।